बाप धन कोला केन हो हाय गदुती सयानी ए मा के भनी कालनी धन आज कान जे राती दुती दुती बोली डाक दिलो मोर छन मन टन टन मोर भुई डुबे गिली दे भलिया लासी पचरो छनबेल के से कथा में कहा ई पिला एते राती डाकु दिले सजन का कथा का बार्ता का मत कह रे बाबू के जेन विपद से पड़ी छी जिने के हां नहीं न सजन तुम्हें यदि उधार निकले यार नहीं न मागो एरे विपद हां हेला पिला के केड़े विपद जो भल करी पत्रे देखु दिना गो पचरो आओ दुती के अटके थिबो बोलो जे मैं अटके छे तुम्हें घुरते सुरते कर से सब कथा कहबो कथा से के न मुई मोर में के देखली बोलथुलो आर से मोर कथा रे मोर कोला कान गो इकी कर जे डाकिलो मते कोह नंदर बोला पिला कोह नंदर बोला गो आहो नंदर बोला बुड़बुड़ी है तो दुआर हो बुड़बुड़ी दिन गला दीपर गला गछ फुट की देह पोखरा ने धरी भी नहीं हबार नाती नातन देखी बाल पाची दाढ़ झला बुढ़ा बुढ़ी बोला बसरा को हाथ किराली है नि हो तुम डन नता सब बेला हांजी मुंगा छटा के ओए जी बात करे से मुका छुआ के डाल दे उच्च होले नहीं न बाबाती सब बेला खाली खटा हांजी मुंगा छटा के जो कर सुनो बेला पर मैं तुमको 1.5 साल बोले भेटानु भांजी आर के क्या जे डाकिलो मते कोहन अंदर बोला ई टाटी दाई नहीं जे को बाटो छमेला टाटी दाई नहीं जे को बाटो छमेला ताला तिला किस है वो पिला गो ताला तिला किस है वो बाबू गो चाबी हजी गोला बिना ठीक जहाना तो कोई की राती आना जाना है ओचे अरे की राती आना जाना है ओचे केते घिचा चना मोले फुल तोहना रे रस परे कलिजी बाढुलिया पिला रस परे कलिजी बाढुलिया पिला टिपु थुब दना बिना को पाना तो केनार गोली काना रस बोला मुनी जानो मुई महाराज गुरस मागो रस गली जो छ बाला के कोरिया धरी छी हो छ एक बार नहीं चिन्ह हो जे हो जरा त का रस बोली हो जे का रस बोली छी हो छ रस बोल गई छी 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 मुई केते बेले मोहरस बनी मुई तो रस बनी रस बेले हरिण नामे की रस अछि पान कोला लोक सुना जानू छी रासरा जनु सुनरा हेकरे ठंडा पागे तम नाक के जनु कभो करचन मुई सटा गुटे रस बनी मुई मोहरस बोली नानी धरबार और कोरिया धरी पास के नहीं आस जदी रस खाबार के इच्छा लागु छे कोरिया धरी सती खाल जीवो खाली खाली न थाले चटनी दे चाटी चाटी खाबो चल चल बराती खाओ बढ़िया लाग सती घाट और रस तो कौन लार और रस परे कलेजी बाढुलिया पिला और रस परे कलेजी बाबा बुगो टिपु थुब तना बिना को पाना तो और भात खुआनी सरी गला मामू गो और भात खुआनी सरी गला मामू गो काल के हेवा छिना बिना देख जहाना तना घना तो का बोइले मोहन राज आग की कर जे सुमरिलो मते आज आगो श्री कृष्ण बोलंती जानो नाही नी जानबार ते आगो रंगे रंगा अवतार हेलोई गो आजो जाए गो आगो करी नाही रास आजो जाए बास दुती का हां मते गोपी माने हेले नाही गो ढुलिया पिला ओ हमें टुकेल पिला लोग किसी नहीं सरपो का कथा का बात लग जे भल करी कहि तो खुला खुली करी बोल आहो सखा कह से कथा कह बोल जन बोल के ई टाइम के तो कहबार कथा हो दुती बुढ़ा बुढ़ी लोग किने हो बुझी पारे नहीं कितने खबर जे जान ले होएगो जानिचो बोले तो कहबो लाजे लाजे कां जो होचो होती के लाज सखी का लाज मांगे तमे तो सामने कह बोल जन कहि देबो मुई हेले कहि देती न बोले से कथा कहि दे माने हां कहि दे हां कहि दे हम सदा हां हां ते काना कहे मी तुमको से कथा सब लटका कहे होए
ଛୁଆ ବେଲଟ ওরে মোর মা তোতে মুই কহবানি তুই কেনা কালু ছুয়া ছাক বেলট কি বড় বেলট বেলে কে কথা ভাল করে কহ ভাল কোহেন করে কহ এ কানা কহমি তমকু সে কথা গো ঘারি হে কথা লড়ি দে মি কানি দে মি জিনা সত্য কই দে মি कैसे बेटी के केटरे दउ तू ওই যে মই জানি না তোর খবি দি আইছু বলি सबू बेला बुढ़ापड़ी हेने মুই সে দুতি কে ডাকি কে তাই ভুরতা সুরতা কোসে রাধা ঘর কে দিবা কে বলি করি যে তুমি ভাই তাকে পেরি কে কাটি দে নাই অসখা দেখো মই খেচড়িয়া লগে গে মই সবু বেলা এন্দা ভগবান ঘর কে ঢুকছি এ জানি যে সে খট মুহা পগই গে সালা মন নরহর ফাটি গইছে जिम कहि दे मी सदा कहि दे এ দেখো এই গনের বিবি কি তার মনুষ্যরা নেই না বলে তো মাকড় হে গলা নই বন্ধুয়া লোক তার পাশে মা মন নিয়া तू तरे मेरिया सिको जो হে पिला প্রভু মুই ধর্ম পুরুষরে মা सब जेता बुढ़ा बुढ़ी बेला भात नहीं खा भने 5 वर्ष जागर 2 वर्ष भी खोचा मुई तो मन निजर पत्र उठमी न उठाले जा करे बाग थरा না গো তুমি ভাত খাওছ তালি तुम्हें खाली रोटी खोचा दी मुर छुट्टी हो चार मोर काटे लागी छी মই সিধা তার খট ভিতরে পকাই দিবা আরে বলছে বুয়া হুকে আনি तुम का सा को मुहा राफा मुह तो देखा करे दिन भर करे रखा এ কানা কহমি তমকু সে কথা গো গালি হে কথা যদি রু দেখিছে গো ঝুমুরা নাই লাগে परचोक दबन हेले फेविकुर जे चप कर लटकी भास रसी पड़बो চিন্তা কর মই তো এমসিল দেইছিলি গো ছাড়ি দেলা সে যদি রু দেখিছে গো ঝুমুরা নাই লাগে যদি রু দেখিছে ঝুমুরা নাই লাগে হেতই হেতই করি হে তার কথা গো গালি হে মোর মাথা কানা কহমি তমকু সে কথা গো গালি হে মোর মাথা ओ आर भरी हेने ओन करे बुझे दियो দেখলো কৌতুনি গিনি হে দুটি বুড়া বুড়ি লোক নেই বুঝে হবে লাগে কহি দিও ইন তোর মারা হেকাই দে ওই जानी जाव कहानी का से पिला के क्या कहू छो হয় গো হে তোর মুনু তে কড় গলে কহিলে শুনছু আর আমি একচুয়ালি সে কହୁଛୁ নি বুঝি পারুଛୁ আহোস কেনতা হইছে জানি ছকে গো দুটি ओ এ গুরি চাচার পুডকি বাঙিরি টাকা হার ঘর ভুয়া সে জুহার গো মার কতে হ্যাঁ কি ছিঁদে তো গড়গড় কোনো বাড়ি মুখে মেনতা নাই কিনা করে এ গুরি চাচার পুডকি বাঙিরি টাকা হার ঘর ভুয়া সে आभर जेन थिनि जे मोर सती हाटर कथा कहबे बोले भाबुथुनी कि नि হয় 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 मोर कथा देखो कहू হয় হয় তোর কথা কহু मोर कथा कांजे আরে মোর মা তুই লাস্ট তক শুনলেস না জানবো কার কথা জি आर पारे कहत कार कथा কি जे আজ গলা পার বজে গো সজনি হে আনিয়া শিখিলা পায় हेंता हेले हेटा मुइनी से हेटा से मोर बरखा नानी मोर नानी हेटा তোমার নানি होय বলে তুই মোর শালি হেবু হেন তুই মোর শালি হেবু हेंता के হয় মই কা বলি মই 1.5 সাস বলছনি আগলি तुम प्रथम तो पिलानो कथा होचे डर सास बोलतो जे छी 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 এ গুরি চাচার পুডকি বাঙিরি টাকা হার ঘর ভুয়াসা আজ গলা পার বজে গো সজনি হে আনিয়া শিখিলা পায় পুরর পয়েরি তারটা ভাঙা তালি পুরর পয়েরি ওটা ভাঙা তালি মূল কি হসি হসি কহে সি কথা গো হারি হে উঠে মোর মাথা ইয়াজি সুজি চাই বিহাল মনরে নজন সিম্ফনিয়া দর ইডালর সুয়ারে সে ডালর সারি ইডালর সুয়া সে ডালর সারি ইয়া মে দুহে হে মুকে মিলনরে নজন সিম্ফনিয়া দর ইয়াজি সুজি চে বিহাল মনরে নজন সিম্ফনিয়া দর
বুঝি পারলো গো ফের বি ভাল করে কহি দিও तुमके मी काथरे रे राखी जे जानी छो নি জানবার તમે ટીકે મોરા ધામે ઘર કે જીવો हाँ मोरा धामे के खबा तुमको जानिनो से पिला देखी छो है देखो तो से बाबू किसी खाबा ने पीबा ने सुबा ने किछि नहीं तुमको देखला दुनो पिला झुरी झुरी करी झुरी झुरी करी झुरी झुरी करी सुकुआ है गोले ना सुकी टटी गले ना कि सुकुआ हे गले ना सुकी टाटी गोले ना आ चलो से बाबू के देखी रास माई को आरो छिना टाइम पाबो बोले हे राधा नंद के कहि देखबो तो राधा नंद के है जे का बोलमी ए तमके से ढुलिया भी गुर्दु भल पहुंचे हे तो एछन तार सरसुतर আর নাই তোমার লাগি বলি করি বলবো তার নন্দ কে হয় হয়